सत्संग गै कमाई असली। बंदा आए दा ही स्हेई एह्कड़ी कमाई करन, पर इ'यां भुल्ली गेदा, दूए पासै लग्गी गेदा। दिक्खो, जिसलै ब्रह्मा ने सृष्टि रची ना, ते ब्रह्मा ने बंदे गी 40 साल आयु दित्ती, कि मनुक्ख गी आखेआ, "तेरी उम्र 40 साल।" ते ब्रह्मा उसलै आयु बंडा दे हे। स्हेई उम्र बंदे दी 40 साल गै ऐ। 40 साल दे बाद ते बंदा रोगी होई जंदा, बेकार होन लगी पौंदा। 40 साल ताईं बंदे गी कोई बमारी नहीं होंदी, बंदा ठीक ठाक होंदा। ते कोल गधा भी ऐ ही, भगवान ने उसी भी 40 साल गै दित्ती। कोल कुत्ता हा, भगवान ने उसी भी 40 साल गै दित्ती। कोल इक उल्लू हा, भगवान ने उसी भी 40 साल गै दित्ती। चारे हे। जिसलै ब्रह्मा ने 40-40 साल इ'नेंगी उम्र दित्ती ते गधा बोलेआ, आखन लगा, "प्रभु, सारी उम्र बोझा ढोंदा रौह्ङ, लोकें दियां बोरियां ढोंदा रौह्ङ, मी इन्नी उम्र नहीं चाहिदी, मेरी अद्धी उम्र करी ओड़ो।" ते ब्रह्मा ने आखेआ, "फिर इ'यां कर भई, इं'दे बिच चौं च जेह्ड़ा अद्धी लेई लैग ते तेरी घटाई ओड़ना।" मनुक्ख बोलेआ, "प्रभु, 40 सालें च मेरा केह् बनना? 40 साल च ते मेरे अजे बच्चे बी नहीं होने, ते एह्दे आह्ली 20 साल मिगी देई ओड़ो।" बंदे दी खोपड़ी ऐसी ना, एह्दे अंदर तृष्णा बड़ी ऐ, इसी सबर हैनी ऐ। क्योंकि इसी सबर बी हैनी ते तां एह् भड़का दा ऐ, सारें कोला दुखी ऐ। ब्रह्मा ने गधे आह्ली 20 साल उम्र जेह्ड़ी ही, ओह् देई ओड़ी बंदे गी। 40 ते 20, 60 होई गे। एह् जेह्ड़ी 40 कोल लेइयै ते 60 साल धोड़ी उम्र ना बंदे दी, एह् गधे आंगर लेखा बंदा बगदा, क्योंकि बच्चे होई जंदे। जिसलै बच्चे होई जंदे ते दिन रात दौड़े दा पागलें आंगर, दौड़ियै ते रात नहीं दिक्खा दा, दिन नहीं दिक्खा दा, क्योंकि गधे दी तरह ढोई जा दा, गधे दी तरह बगी जा दा, क्योंकि एह् जेह्ड़ी 40 तो 60 उम्र ऐ, गधे दी लेई दी ऐ बंदे ने। फिर इन्ने चिरे कुत्ता बोली पेआ, आखन लगा, "प्रभु, मेरी 40 साल उम्र ऐ, में घर घर दे टुकड़े खाने, कुतै डंडे पवा दे, कुतै दिर दिर होआ दा, मेरी भी उम्र घटाई ओड़ो।" बंदा आखन लगा, "महाराज, एह्दे आह्ली भी मिगी देई ओड़ो, 60 सालें च मेरा केह् बनना? अजें भी बच्चे भी नहीं ब्याहे दे होने, 60 सालें च ते अजें बच्चे भी नहीं मेरे ब्होए दे होने।" तो ब्रह्मा ने कुत्ते आह्ली 20 साल भी उम्र बंदे गी देई ओड़ी। 60 कोलों लेइयै 80 धोड़ी जेह्ड़ी उम्र बंदे दी होंदी ना, एह्दे च कम्म काज होंदा नहीं ते भौंकदा रौंह्दा, क्योंकि शरीर होई गेदा होंदा बेकार, कम्म ओकड़ा होंदा नहीं, शरीर कमजोर होई जंदा। फिर कदें ञ्याणे गी गालां कढदा, कदें टब्बरा गी गालां कढदा, भौंकदा रौंह्दा। तुस सुत्ते दे 12 बज्जी गे, उट्ठे नहीं ऐ। क्यों? ओह्दी परवाह कोई भी नहीं करदा। कु'न बुड्ढे दी परवाह करा? जिन्ने मर्जी कोई बोलदा रवै, आखदे इसी बोलने दी आदत ऐ, तू चुप रवा कर। ते ओह् उम्र कुदी ऐ? 60 तू 80 साल कुत्ते दी उम्र ऐ। सिर्फ बोलना, भौंकना, सुननी कुसा नहीं। कु'न सुना दा महाराज? तुस दिक्खा दे गै ओ। ते जिसले कोल उल्लू हू, ओह् आखन लगा, "महाराज, मिगी तुसें 40 साल उम्र दित्ती, मिगी अक्खें गै नहीं लभदा। ते 40 साल उम्र मिगी देई ओड़ी, दिनें मिगी लभदा नहीं, ते महाराज, मी इन्नी उम्र केह् करनी, मेरी बी 20 घटाई ओड़ो।" बंदा आखदा, "मेरा अजें बी नहीं रज्ज होए दा, एह् बी जेह्ड़ी 20 मिगी देई ओड़ो।" ते महाराज, ब्रह्मा ने उल्लू आह्ली बी 20 साल बंदे गी दित्ती। फिर 80 कोलू 100 धोड़ी जेह्ड़ी उम्र ऐ ना, कलयुग च बंदे दी आयु 100 साल ऐ, पर बमारियें कन्नै, पाप करने कन्नै, रोग लग्गने कन्नै उम्र घटदी जा दी ऐ। ते 80 तो 90 होई गेदा होंदा अक्खें दा अन्ना, कन्नें लभदा, सनोंदा नहीं, अक्खें लभदा नहीं, ते फिर उल्लू आंगर लेखा बेचारा टटोले मारदा रौंह्दा, बूहे च खट्ट डाहियै, "हां, कौन आया, कौन आया?" बलांदा कोई है नहीं, उल्लू भी अन्ना गै होंदा। एह् जेह्ड़ी उम्र स्हेई बंदे दी, ओह् 40 साल, 40 साल धोड़ी बंदे गी कोई परवाह नहीं होंदी, ठीक ठाक होंदा। 40 सालें दे बाद बंदे दा जीवन नरक बनन लगी पौंदा। 40 सालें बाद बंदे दा जीवन जेह्ड़ा दुखी होई जंदा, कम्म करी करी, चिंता कन्नै परेशान। 40 साल धोड़ी उसी कोई परेशानी नहीं होंदी। तो मैं तां सना दा हा, उस समें धन्ने दियां गवां भगवान चारदा हा। ते पिता ने आखेआ, "धन्नेआ, तू रोज साधु घर बुलाई लैना, होआ कुतै साला च इक दिन भंडारा, रोज भंडारे, खबरदार साधुएं घर बुलाया, मैं तेरी भी बेइज्जती करङ, संतें दी बी बेइज्जती करङ। जा पैह्ले कनक राही आ।" ते दिक्खो महाराज, धन्ने गी चार बोरियां कनक पिता ने रेह्ड़ी पर लद्दी दित्ती। जिसलै खेतरा च राह्न जा दा हा ना, ते रस्ते बिच 30-35 साधु आवा दे, कांशी दा चलियै। धन्ने ने रेह्ड़ी उप्परा उतरेआ ते संतें गी प्रणाम कीती। संतें सोचेआ, "बड़ा अच्छा बच्चा।" धन्ने ने पुच्छेआ, "महाराज, तुस कुत्थै जा दे?" उन्नै आखेआ, "इस ग्रां बिच कोई धन्ना भगत रौंह्दा सुनेआ, बड़ी सेवा करदा संतें दी, अस ओह्दे घर जा दे आं।" धन्ने ने सोचेआ, "एह् फाह् बनेआ।" उद्धरा पिता ने आखे दा भी, "खबरदार, संतें गी घर बुलाया, भी तेरी बेइज्जती करन संतें दी बी।" ते हुन संत आई गे न, संत आखा दे, "अज्ज असें धन्ने कोल रौह्ना, उत्थै भंडारा खाना ते कल असें अमरनाथ जाना।" यात्रा पर निकली दी ही जमात संतें दी। धन्ने ने आखेआ, "महाराज, तुस साधु ओ, घरें च इन्नी सेवा नहीं होंदी, तुस इत्थै चोई दे बिच, नदी दे बिच स्नान करो, जित्थै धन्ने दा ग्रां, उत्थै इक नदी बगदी ऐ, तुस इत्थै स्नान करो, बागा च डेरा लाओ, मी थुआड़े लेई खाने पीने दा बंदोबस्त करना।" धन्ने ने चार बोरियां कनका दा बीज बेचेआ ते साधुएं दा भंडारा लाई ओड़ेआ। जेह्ड़ी कनक पिता ने राह्ने वास्ते भेजी दी ही, ओह् धन्ने ने साधुएं गी खलाई ओड़ी, संतें गी खलाई ओड़ी। जिसलै संत चली गे आशीर्वाद देइयै, ते धन्ना सोचा दा, "हून घर कि'यां जांग?" पिता ने निक्खरना, "भी कनक राही आया।" धन्ने ने पंज सत्त तोड़े रेता दे भरे दे खेतरा च खलारी आया। रेता दे तोड़े भरियै खेतरा विच खलारी आया। "जय श्री राम, जय श्री राम" करी करियै पूरे खेतरा च रेत खलारी ओड़ी। ते घर आई गेआ रेत खलारी। पिता ने आखेआ, "राही आया कनक?" आखला, "राही आया कनक।" महाराज, थोड़े दिन होए ते आंढी गुआंढी जिमींदार सारे धन्ने दे पिता कोल आए, आखन लगे, "चौधरी, जिमींदारी करदे ते असेंगी बी बड़ा चिर होया, पर साढ़ी कनक पैह्ले रढ़ी दी निक्की निक्की, ते तेरे पुत्तरा ने जेह्ड़ी कनक राही दी, ओह् चंगी, इन्नी सैल कनक ऐ कि कोई स्हाब नहीं, एह् कुत्थों जिमींदारी सिक्खी आया?" ते धन्ना बेचारा सिर मुंडी ख'ल्ल करियै सोचा दा, लोक मजाक करा दे न, क्योंकि में रेत खलारी ही, कनक कि'यां होनी? ते महाराज, जिसलै सवेरे धन्ना ते धन्ने दा पिता खेतरा च गे ना, अग्गें कनक ठाठां मारा दी, धन्ने दी रेत खलारी दी होई गेई कनक। एह् धन्ने दी कथा इतिहास ऐ। जिसलै धन्ने दे पिता ने कनक दिक्खी ते उन्नै आखेआ, "पुत्तर, सच्च दस्स, जिमींदारी करदे ते में बी बुड्ढा होई गेआ, पर एह् जिमींदारी कुत्थों सिक्खी आ? इ'यै जेहा बीऽ कुत्थों खलारेआ?" उन्नै आखेआ, "पिता जी, सच्च दस्सां?" आखदा, "सच्च दस्स।" "पिता जी, में कोई बीऽ नहीं खलारे दा खेतरा च। ओह् जेह्ड़ा बीऽ तुसें मिगी चार बोरियां दित्ता हा, ओह् में संतें गी भोजन करवाई ओड़ेआ, ओह् में संतें गी रुट्टी खलाई ओड़ी ही। तुसें आखेआ कि खबरदार संतें गी घर बुलाया, ते में थुआड़े कोलू डरदे संत घर नहीं लेते, में बाहर गै बीऽ बेचियै उ'नेंगी खलाई ओड़ेआ हा। ते खेतरा च, पिता जी, खेतरा च रेत खलारी ही।" ते पिता आखदा, "बच्चू, रेता दी कनक कि'यां होई गेई?" उन्नै आखेआ, "पिता जी, जेह्ड़े लोक संतें दे मुंहा च पांदे ना, उं'दे कोल कदें खाली नहीं होंदे। जेह्ड़े लोक संतें दे मुंहा च पांदे न, उं'दी पैली बिच भगवान जाइयै कनक रांह्दा ऐ। जि'यां गुरु नानक दा बाजरा राही आया हा ना, इ'यां धन्ने दी कनक राही आया। पिता जी, में संतें दे मुंहा च पाई, भगवान ने ओह् खेतरा बिच लेई आंदी।" जिसलै इन्नी गल्ल सुनी धन्ने दे पिता ने, सोचन लगा, "ओह् भगवान ते एह्दे कन्नै कन्नै चला दा।" धन्ने दा पिता आखला, "बच्चू, फिर ओकड़ी माला मिगी दे जेह्ड़ी तू जपना होंदा। कैली माला जपने दा ते मेरा समां हा, में बुड्ढा होई गेआ, माला नहीं जपी। बच्चू, ओकड़ी माला मिगी दे जेह्ड़ी तू जपना होना, जेह्ड़ी रेता दी भी कनक करदी ऐ।" उन्नै आखेआ, "पिता जी, में कोई माला नहीं जपदा, में बस साधुएं दी सेवा करना, संतें दी सेवा करना, ते भगवान मेरे खेतरा विच कनक राही जंदा ऐ।" आखदे पिता ने आखेआ, "जा बच्चू, अज्ज दे बाद च नहीं तुगी में रोकंग, अज्ज दे बाद च नहीं टोकंग, अज्ज दे बाद जिन्ने मर्जी संतें दे भंडारे कर, क्योंकि तेरे हत्था च लक्ष्मी दा वास ऐ। तू रेत भी खलारे ते कनक होंदी ऐ, इस करियै बच्चू खु'ल्ले भंडारे कर, तुगी नहीं में अज्ज दे बाद रोकदा।" जिसलै बच्चा अच्छा कम्म कर लेई पवे ते मां प्यो ओह्दे उप्पर छोड़ी ओड़दे, "जा बच्चू सांभी लै।" उन्नै आखेआ, "मी भजन करङ, तू जिन्ने मर्जी भंडारे कर।" मी निं तुगी रोकदा। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरां साधां दे जूठे मांजदी, मीरां संतां दे जूठे भांडे दे, मीरां साधां दे जूठे। सारे बोलो। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी, नाले मांजे ते नाले दे, राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं, राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं, अपने गोरां दे रंग विच रंग गई आं, अपने गोरां दे रंग विच रंग गई आं, अपने हरि दे रंग विच रंग गई आं, अपने हरि दे रंग विच रंग गई आं। मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी, मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। महाराज जी, मीरा इन्ने अमीर घर दी ही बेटी, इन्ने अमीर घर दी, राजे दी धी ते राजे दी नूंह, चांदी ते सुन्ने दी पालकी च फिरी सकदी ही, पर मीरा गी स्वाद पेई गेदा हा गुरु दे सेवा दा। संत रविदास दे डेरे जाइयै संतें दे बर्तन साफ करदी ही। क्यों कि जिन्ने धड़ी अपनी मैं गी नहीं बंदा मारे, इन्ने धड़ी उस परमात्मा दे नाम दा स्वाद नहीं आंदा। तां मीरा गी संतें दे डेरे जाइयै सेवा करदी ही, पर घर आह्लें गी चंगा नहीं लगदा। राणा आखदा, "तू साढ़े कुला गी कलंक ला दी ऐ, साधुएं दे विच जाइयै सेवा करनी ऐ।" तो मीरा आखदी कि "मी तेरे महल नहीं चाहिदे, मिगी तेरा भोजन नहीं चाहिदा, मिगी संत गै मेरे भैनां भ्रा न, संत गै मेरे गुरु न।" राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं, राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं, अपने हरि दे। किन्नी बाज नहीं आवा दी ऐ जिन्ने तुस बैठे दे हो। हून गै रुट्टी खु'ल्लनी ऐ ना, ते फिर दिक्खो कि'यां घोल लग्गने थुआढ़े। इत्थे मूंह खोलो जरा थोड़ा जेहा, यानी कि जीभ फड़ लैंदे पाप। रुट्टी दे टैम मूंह बंद रखेओ, जिसलै लंगर खु'लदा उसलै बंद रखेओ मूंह। इस मौके खोलो। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं, राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। उसलै ते पनीर आह्ला पकौड़ा साबता मूंहा च। राणा बोली ना लावीं मैं ते थक गई आं, राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं, अपने हरि दे रंग विच रंग गई आं, अपने हरि दे रंग विच रंग गई आं, अपने गोरां दे रंग विच रंग गई आं, अपने गोरां दे रंग विच रंग गई आं। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी, नाले सत समझ के पी लेआ मीरा। अमृत समझ के पी लेआ मीरा, साधां दे झूठे भांडे मांजदी मीरा। साधां दे झूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। राणा नाग पटारी भेजेआ, राणा नाग पटारी भेजेआ मीरा, हर समझ गल पा लेआ मीरा। हर समझ गल पा लेआ मीरा, संतां दे झूठे भांडे मांजदी मीरा। संतां दे झूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं, राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं, अपने हरि दे रंग विच रंग गई आं, अपने हरि दे रंग विच रंग गई आं, अपने गुरां दे रंग विच रंग गई आं, अपने गुरां दे रंग विच रंग गई आं मीरा, साधां दे झूठे भांडे मांजदी मीरा। साधां दे झूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। तो मैं सना दा हा, धन्ने गी पूरा विश्वास ऐ। जिसलै पिता ने खु'ल्ल देई ओड़ी भंडारे दी, धन्ने ने बीऽ बी नहीं बचाना, बीऽ बी साधुएं गी खलाई ओड़ना। महाराज, मुंजी दी फसल आई ते सारे लोकें पनीरियां राही ओड़ियां, लाबा दी त्यारी करा दे ते धन्ना अंदर बड़े दा, राम राम जप्पा दा, बीऽ गै निं कोल ते कोई देआ दा बी है निं। सोचा दे बड़े भंडारे करदा, इस बारी दिक्खने आं कुत्थों करदा ऐ। एह् दुनिया महाराज, बड़ा राम राम जपने आं, दिक्खने आं इस बारी भंडारे कुत्थों करदा। ते धन्ना बेचारे कोल बीऽ है निं ही, कोई देआ दा बी है निं। सारे लोक लाबां ला दे, मुंजी ला दे ते धन्ने दी पैली खेड़ी पेई दी। ते अंदर बेहियै राम राम जप्पा दा, दुनिया ताने मारा दी, भगवान कोलों रौह्न निं होया। जिसलै धन्ने गी ताना मारेआ ना लोकें, ते बंसी आह्ला आई गेआ, साधु बनी गेआ। भगवान आई गेआ, आखन लगा, "धन्नेआ, केह् करा दा? सारे लोक मुंजी ला दे ते तू अंदर बड़ियै केह् करा दा?" आखन लगा, "प्रभु, मेरे कोल बीऽ है निं ऐ ते लोकें दित्ता बी नेईं।" बीऽ साधुएं गी खलाई ओड़ेआ हा। भगवान ने आखेआ, "हुन कदूं पनीरी लागा ते कदूं मुंजी लागा?" लोक मुंजी ला दे न। भगवान ने झोले चों इक बड्डा कद्दू कड्ढेआ। बड्डा कद्दू जेह्ड़ा होंदा ना कांसी फल, ओह् कड्ढेआ ते धन्ने गी दित्ता। "एह् लै धन्नेआ, लोक मुंजी ला दे न, तू अपने खेतरा च कद्दुआं दे बीऽ खलारी आ।" आखन लगा, "प्रभु, कद्दुआं कन्नै केह् होग?" उन्न आखेआ, "तू खलारी आ, अग्गें मैं जाने जां ओह् जाने।" तो धन्ना विश्वास करदा हा, धन्ने ने कद्दू भन्नेआ ते जिन्ने बीऽ ही सारे खेतरा च खलारी आया। लोक मुंजियां ला दे, लोक मजाक करा दे धन्ने गी, ते धन्ने दी पैली च इक इक बेल कनाला कनाला च फैली। ते भगवान ने आखेआ, "जिसलै कद्दू पौङन ना, कुसा दे सामने निं भन्ना करेआं, अंदर बड़ियै चोरी भन्नेआं।" ते महाराज, जिसलै कद्दू पे बड़े बड़े बड्डे, धन्ना कद्दू पौंदा, जिसलै अंदर जाइयै भन्नदा ते बिच्चा हीरे निकलदे। कलयुग बिच धन्ने दे घर भगवान ने हीरे दी फसल लाई, कलयुग बिच। और द्वापर युग बिच नंद बाबा दे घर भगवान ने हीरे दी फसल लाई। धन्ने दे घर जेह्ड़ा कद्दू बनदा ओह्दे चों हीरा, जेह्दा कद्दू बनदा ओह्दे च हीरा। भगवान ने सोचेआ, बेचारा साधुएं दे भंडारे करदा ऐ, इ'यां मंगदा रौंह्दा, उद्धरा उद्धरा मंगो मंगी पेई दी रौंह्दी ऐ, एह्दी दलिद्दरता कट्टी ओड़ो, इत्थै अखंड भंडारे चलदे रौह्न। भगवान ने हीरे दी फसल लाई, उन्नै आखेआ, "धन्नेआ, जा जिन्ने मर्जी भंडारे कर, हून तेरे घरा अन्न धन दे भंडार नहीं मुक्कन।" तो महाराज, अग्गे ते धन्ना सिर्फ साधुएं लेई भंडारा करदा हा, इस बारी धन्ने ने पूरे ग्रां लेई भंडारा खोली ओड़ेआ। ते साधु होंदे ना, एह् इकट्ठा नहीं करदे। जेह्ड़ा जोड़ी ओह् सोड़ी आ, जेह्ड़ा देई आ ओह् लेई आ। तो आखदे धन्ने ने आखेआ भी पूरे ग्रां दे लोक जेह्ड़े रुट्टी इत्थै खान। महाराज जी, सारा ग्रां रुट्टी खाने गी आई गेआ, साधु भी खु'ल्ले भंडारे चला दे। धन्ने गी लोक चौधरी आखन लगी पे। पैह्ले छड़ा धन्ना आखदे हे। तुसें पता, कोई गरीब बंदा होवे ते उसी लोक सिर्फ जट्ट गै आखदे। ते जिल्ले अमीर होई जाए ते लोक आखन लगी पौंदे, "आओ जी चौधरी साहब।" धन्ना चौधरी साहब बनी गेआ। ऐवें भंडारे चला दे, बैजा बैजा होआ दी, साधु आवा दे, कीर्तन होआ दे, सत्संग होआ दे। काफी देर बाद आया ना पंडित त्रिलोचन, जेह्ड़ा धन्ने गी बट्टा देई गेआ। जिसलै पंडित त्रिलोचन आए ते अग्गे धन्ना मंजी डाहियै बैठे दा, भंडारे चला दे, कीर्तन सत्संग होआ दे, सारे चौधरी चौधरी करा दे। जिसलै पंडित त्रिलोचन आया, जिन्न असली ठाकर नहीं दित्ते दा, उसी पत्थर दित्ते दा हा। जिसलै दिक्खेआ धन्ना ते बड़ा अमीर होई गेदा, धन्ने ने जिसलै दिक्खेआ कि पंडित जी आए न, धन्ना दौड़दा गेआ ते ओह्दे पैरें डिग्गी पेआ। आखला, "आओ गुरु जी, एह् सब लीला थुआड़ी बदौलत ऐ। तुस जे मिगी नेईं जाच दसदे ठौकरें दी पूजा दी, ते लीला कि'यां होंदी? तुस मेरे पैह्ले गुरु ओ महाराज।" ते पंडित दी उ'ऐ लेई धोती फट्टी दी जेह्ड़ी साल पैह्ले फट्टी दी ही। धन्ना बनी गेआ चौधरी। धन्ने गी पुछदा पंडित त्रिलोचन, "ओह् कुत्थै जेह्ड़ा तुगी मिगी ठौकर देई गेआ हा?" धन्ना आखन लगा, "गुरु जी, ओह् ते गवां चारन गेदा ऐ, पर उन्न तरकालें औना, शामीं औना।" पंडित आखन लगा, "जां ते इसी फर्क होई गेदा, एह् जां ते पागल होई गेदा, मिगी ते बट्टा दित्ते दा, ओह् कि'यां गवां चारन जाई सकदा?" फिर पंडित त्रिलोचन ने पुच्छेआ, "कुत्थै ही ठौकर जेह्ड़ा मिगी देई गेआ?" आखन लगा, "गुरु जी, गवां चारन गेदा ऐ, शामीं औना, शामीं दर्शन होङन, खाओ तुस भंडारा, प्रसाद पाओ।" पंडित त्रिलोचन गी शक पेई गेआ, उन्नै आखेआ, "इत्थै कोई गल्ल ऐ।" आखन लगा, "धन्नेआ, में रुट्टी बाद च खांग, पैह्ले मिगी ओह् ठौकर कन्नै मला।" ते धन्ने ने आखेआ, "जे हून दर्शन करने ने ते फिर जंगल च जाने पौने, जित्थै गवां न।" आखदा, "चल।" धन्ना जट्ट पंडित त्रिलोचन गी लेइयै जिसलै जंगल च गेआ ना, ते अग्गे मुरली आह्ला गवां चारा दा, धन्ने दा सतगुरु गवां चारा दा। धन्ना आखन लगा, "गुरु जी, ओह् दिक्खो गवां चारा दा।" आखन लगा, "धन्नेआ, मिगी हैनी ओह् लब्भा दा, मिगी हैनी लब्भा दा।" धन्ना आखन लगा, "प्रभु, मेरा गुरु ऐ एह्, जिन्न मिगी पूजा करने दी जाच दस्सी ही, इसी दर्शन देओ।" भगवान आखन लगा, "धन्नेआ, एह् नहीं मेरे दर्शन करी सकदा, कैली कि इन्न तेरे कन्नै कपट कीता हा, इन्न तुगी असली ठौकर नहीं दित्ता, इन्न तुगी नकली बट्टा दित्ता हा। ते जेह्दे अंदर कपट होंदा, ओह् मेरे दर्शन नहीं करदा।" मी रामायण च आखे दा ऐ, "निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिदर न भावा।" भगवान आखा दे, "मिगी कु'न पांदे? जिंदे मन निर्मल होंदे, जिंदे मनै उप्पर मैल नहीं होंदी। मोहे कपट छल छिदर न, कपटी नहीं मिगी पाई सकदा।" जेह्ड़ा दूए दे छिदर दिखदा, दूए दियां गलतियां दिखदा, दूए दे सराख दिखदा, ओह् बी नहीं मिगी पाई सकदा। मोहे कपट छल छिदर, छिदर होंदे सुराख। होंदे नी लोक इ'यां कुसा दियां गलतियां दिखदे रौंह्दे ते अपनियां नी उ'नेंगी लभदियां। भगवान आखा दे, जेह्ड़े कुसा दियां गलतियां दिक्खने आह्ले लोक न, ओह् बी नी मिगी पाई सकदे। इस करियै धन्नेआ, एह् नी मेरे दर्शन करी सकदा। धन्ने ने आखेआ, "महाराज, तुसें दर्शन देने पौने न, क्योंकि मेरा गुरु ऐ एह्। इन्न मिगी जाच दस्सी ही पूजा दी, तुसें दर्शन देने पौने।" भगवान ने आखेआ, "जे इन्न दर्शन करने ना, ते फिर तू एह्दी गोदी च बहो।" तेरे शरीर कन्नै एह्दा शरीर स्पर्श होग ते एह्दियां बी अक्खां खु'ल्ली जाङन। जिसलै आवाज सुनी पंडित त्रिलोचन ने कि भगवान बोला दा पर लब्भा दा नेईं, उसलै पंडित त्रिलोचन दी अक्खियें चों अत्थरू बगे, रोया। उन्न आखेआ, "ओहो, में सारी उम्र पूजा करदा रेहा, पर में रेहा पखंडे च गै पेदा। धन्न ऐ धन्ना, मेरे कोलू लेइयै बट्टा ते रब्ब पाई गेआ।" आखन लगा, "धन्नेआ, में बी हुन ओकड़ी पूजा करङ जेह्ड़ी तू करना। अग्गें मेरा ख्याल जेह्ड़ा होंदा हा, ओह् कुछ माया च होंदा हा, हुन मेरा ख्याल बंसी आह्ले दे चरणें च होग, क्योंकि जे बंसी आह्ले गी निं पाया ते कक्ख निं पाया दुनिया बिच।" जि'यां रोया ना, अंदरा मैल निकली, रोया, अंदर साफ होया, इ'यां गै गुरु गी बी दर्शन होन लगी पे भगवान दे। धन्ना बी दर्शन करा दा ते पंडित त्रिलोचन बी दर्शन करा दा। जय जयकार होई गेई। पंडित त्रिलोचन ने बी धन्ने आह्ली लैन फड़ लेई। धन्ना आपूं तरेआ, पूरे नग्गर गी तारेआ, पूरे इलाके गी तारेआ, पूरी जाट कौम गी दा नां परमात्मा दे घर लेई गेआ। इक सधारण घर जन्म लेइयै, क्योंकि विश्वास कन्नै। तो मैं अज्ज किस लेई सत्संग कीता ऐ कि अज्ज तू 4 साल पैह्ले एह् चौधरी साहब होर शरीर छोड़ी गे हे, इंदा इस संसार कन्नै नाता टुट्टी गेआ हा, ते जेह्दा बी इस संसार कन्नै नाता टुटदा, ओह् दोबारा निं मिलदा भाई। अज्ज उसदी आत्मा दी शांति लेई असें दो घड़ियां कीर्तन कीता ऐ, सत्संग कीता ऐ। भगवान अग्गें प्रार्थना करने आं कि हे प्रभु, इस आत्मा गी शांति देआं और इसी अपने चरणें च जगह देआं, इसी कोई पुण्य लोक देआं, इसी सदगति देआं परमात्मा, जेह्दे लेई एह् दो घड़ियां इस परिवार ने सत्संग करवाया। क्यों कि तेरा नां इक ऐसा ऐ जेह्ड़ा जींदे बी तारदा ऐ ते मोए दे बी तारदा ऐ। ते भगवान, इस आत्मा गी अपने चरणें विच स्थान देआं। तो मेरी इ'यै प्रार्थना ऐ, करनी कारण मेरा प्रभु ऐ। अस सिर्फ प्रार्थना करने जुड़े आं ते भगवान इंदी आत्मा गी शांति देवे। आओ, हुन सारे आरती करी लैओ, ओह्दे बाद।